एक भजन बाहण और भाई का है, बड़ा अच्छा भजन है, गौर से सुनने का भजन है, काम आएगा। ध्यान करना, जितने भाई बैठे हैं, आपका भी यू काम आओगा भजन। अर जुण सी बाहण बैठी बेबे, थारा भी काम आओगा। हमारी कोशिश रहती है हम अपने समाज ने आपस में जोड़ां, ना कि तोड़ां। रिश्ते नात्यां की बात करनी भी जरूरी है इस मंच पे, प्यार प्रेम की बात करनी भी जरूरी है इस मंच पे, मर्यादाओं की बात करनी भी जरूरी है इस मंच पे, संस्कारों की बात करनी भी जरूरी है इस मंच पे, भारत देश की बात करनी भी जरूरी इस मंच पे, नशा मुक्ति की बात करनी भी जरूरी इस मंच पे। केवल और केवल डांस के लिए ये मंच नहीं है, केवल और केवल मनोरंजन के लिए बाबा का दरबार नहीं है। बाबा का दरबार है, समस्याओं पर विचार भी कीजिए, अपनी बुराइयों पर फोकस कीजिए और उसने बाहर काढ़ो। भाई इज्जत करे अपनी बाहण की, बाहण इज्जत करे अपने भाई की, जब जाके बात बनेगी, ना तो बनेगी नहीं। कई बार भाई बढ़िया पा जा, बेबे कोनी पांदी एक पीसे की। कई बार बेबे बहुत बढ़िया पा जा, भाई पा जा चूल्हे में देण जोगा, के फूके। कई बाहणां के फोन आवां, "रामधन भाई, मैं तो सही हूँ, मेरा भाई सही कोनी।" बेबे मखा, "मैं के करूँ ये?" बोल्या, "भाई तू मेरा भाई सै।" "हाँ बेबे, मैं तो सारी आयां का भाई सूं।" "बेबे, जिसा टूट्या फरड़्या हूँ, थारा भाई नहीं सै, तमने पोंची बांधनी, मेरे बांध लियो बेबे, मैं थारा ही भाई सूं, मैं कोए गैर थोड़ी हूँ।" जिसका भी जी करे बेबे, जींद में घर सै थारे भाई का, रोड पे मकान है, रोहतक रोड पे, जब भी जी करे आधी रात ने कुंडा खड़का दियो, जिसा बांगा बोला टूट्या फरड़्या हूँ, थारे लिए हाजिर हूँ, बोल सच्चे दरबार की। जिसा भी मेरे पप्पू का बेबे, थारे लिए हाजिर हूँ। हाँ, समाज मेरा है, किसी और का नहीं है। देखिए, एक बहान बड़े ही अमीर घर में ब्याह राखी, पांच मंजिली कोठी, सुसरा हल्का सरपंच गाम का, देवर जेठ पति सारे सरकारी नौकरी, 10 लाख रुपये महीने की तनख्वाह है। ईब जिसका इतना माल हो, इतनी बड़ी कोठी गढ़ रही हो, ओ के राम न राम समझेगा? एक आधा है बढ़िया है जो अपनी औकात ने याद राखै, ना तो भूले जा आदमी, कोई भी होया भाई, चाहे एक आधा है भगवान का भजन करे अमीरी में, ना तो अमीरी में भूल जाते हैं परमात्मा को। लेकिन परमात्मा भी कसूती ए चीज है भाई, औकात में ली आवे आदमी ने, रावण बरगे न छोड़े, म्हारा तो सौदा के। भाई था उसका एक मांजाया, बड़ा गरीब आदमी, दिहाड़ी मजदूरी करके अपने बालकां ने पढ़ावे लिखावे, गुजारा करे। अर बेबे, सामण का महीना लाग्या, उसने विचार करा, सारे भाई अपनी बाहणां का घरां कोथली देण जावां, तन्ने भी देणी चाहिए। गोज में देखण लाग्या, रुपये पड़े 250, 250 में तो कोथली कोन जावे। नू सोच्या रै टाल कर, फेर सोचण लाग्या, साल में एक बार सामण आवे, के है कि टाल करेगा, दिया कोथली जिसी पुगै। 4-5 दिन की अपनी दिहाड़ी कट्ठी कर ली, बाजार में गया, एक तो सूट ल्याया अपनी बेबे का, जिसा भी ल्या गया, हलवा सस्ता जिसा था, गरीब था। घेवर पतासे सुहाली जो भी ल्याया सामान लेके, अपने दोनों बालकां लेके, घरआली लेके, आंगली पकड़ के बस में बैठ के उड़े पहुंच गया, जड़े बेबे ब्याह राखी थी। माँ बाबू थे नहीं, दो ही बाहण भाई थे। सब तै ऊंची कोठी गाम में जाके डोर बैल बजाई भाई ने, बेबे आई, कुआड़ खोले, राजी होगी, "हे मेरा भाई आ गया।" अर बैठक में बैठा दिए, पानी दे दिया, चाय प्या दी। अर वो बैग धरया था उसका भाई ने, बोल्या, "बेबे, बैग ने भीतर ले जा।" बड़ी इज्जत से उसने बैग उठाया, भीतर लेगी। अर इन छोरियां की आदत हो सै, न्यू कोन देखे मेरा भाई के के ल्याया, बस न्यू देखेंगे सूट किसा ल्याया है, ओढ़ण पहरण के शौक है, और तो के बात है। उन्हें बेबे घेवर पतासे सुहाली में न्यारे धर दिए लाडली बाणो। अर जब नीचे तै सूट काढ़्या अर देखते नू है, "ए, यू के?" ओ किते सस्ता था बेबे, 250-300 रुपया का, गरीब था बेचारा वो तो, अपना सोण सामण पुगाण जा रहा था, वो के घणा अमीर था। बेबे उसका तो आग लागी तन बदन में, घेवर पतासे सुहाली सारा सामान बैग में गद, अर ऊपर धर लिया सूट अर चैन करके बंद, अर उस बैग ने नू घिसराए ल्याओ। उसका भाई नू बोल्या, "ए बेबे, आए बीरमती, इब तो बड़ी राजी हो रही थी, जद तक ठाए ले जे थी बैग ने, अर इब तू नासां ने भी फुला रही सै, माथे त्योड़ी सै, बैग ने घिसराए ल्याओ सै। क्यां तै छो में बर रही सै?" खोल कने चैन, ऊपरे सूट धरया था, काढ़ कने सूट फेंक के मारया। लाग्या भाई करे एकदम, चाबी खिंड गई। "ए, क्या कर रही है, चाबी खिंडा दी?" नू बोली, "भाई बात सुन, जुण से पैरे आया सै उन्हें पैरे, उल्टा हो ले।" नू बोल्या, "बेबे बात के सै, क्यां तै छो में बर रही सै, इब तो राजी हो रही थी।" नू बोली, "भाई शक्कर दोफारी हो रही है, किसे ने नहीं देख्या तू आ रहा सै, चुपचाप लिकड़ जा, चाय पी ली तने चाय।" नू बोल्या, "बेबे चल्या तो जांगा, पर बात बता, बात के, क्यों गुस्सा में बर रही है?" नू बोली, "कोई बात नहीं भाई, चुपचाप जा।" नू बोल्या, "बेबे जब तक बात नहीं बताओगी मैं क्यूकर चल्या जांगा?" ठा के सूट हाथ में नू बोली, "रे तने शर्म नहीं आई? पड़ोसणां के भाई आए, किसे का सूट 5000 का आया, किसे का 3000 का आया, किसे का 1500 का, मरत मरा 1000 का तो आओ है। ये 300 रुपया का यो तने परोला लेके आ गया, तने शर्म नहीं आई? के दिखाऊंगी पड़ोसणां ने, तेरा भाई आया, के ल्याया? चल जा उरे।" इतनी बात भाई ने सुनी, हांस पड़्या एकदम। छोटी बेबे थी, सिर में थप्पड़ मार के बोल्या, "ए गाडण जोगी, बस या है छोटी सी बात। तेरा भतीजा ऊपर आनन हो गया, फार्म भर राखे सै, नौकरी लाग जाएगा। ए बोली, जुण से कहेगी उसे सूट ल्या दूंगा, बाण के क्यां न खाई।" हाथ पकड़ के दूर मारे फेंक दे, बोले, "परे नै कर ले इस हाथ नै, आया सै भतीजा आला, चाल अपणा राह नाप।" सारे ढाळ समझा ली, जब नहीं मानी, छोरे नै देख लिया भाई, बात और किमे सै। जब सारे ढाळ नहीं मानी, छोरे नै हाजरी देण बोल्या, "ए छोरी, ए लाडो, बेबे एक बात तो मेरे भी समझ में आगी के तू कोन्या बोलती और कोई और बोलै सै।" "कुण बोलै सै?" न्यू बोल्या, "ए छोरी, या पांच मंजिली कोठी, या सुसरे की सरपंची, ये 10 लाख रुपये महीने के, ये तेरे पै उठते कोन्या। तू अपणी आप नै भूलगी, अपणी औकात नै भूलगी, तेरा घमंड हो गया। छोरी, तेरा भीतर रपिये बोलै सै।" न्यू बोली, "चाल, चाल, अपणा राह नाप।" जब इतनी बात सुणी, न्यू बोल्या, "जा बेबे, जे या बात कह सै ना, मैं भी मनस अर मनस का बीज नहीं, इतने जीऊंगा, जिंदगी में तेरी देहली पै पैर नहीं धरूंगा, तेरी देहली पै पैर नहीं धरूंगा बेबे।" Our new कहंदे आंख्यां में पाणी आ गया छोरे कै। न्यू बोल्या, "बेबे, पर एक बात याद राख लिए इस भाई की, हो सकता है दोबारा अपणा मिलन हो ना हो, लेकिन या बात याद राख लिए, जिस माया का तू घमंड कर रही है, अभिमान कर रही है, जिस माया में तू भरी फिरे है, वा किसे की मीत नहीं है। आज तेरे धोरै, तड़के किसे और धोरै, परसों किसे और धोरै।" सजनो, बखत बदलते देर नहीं लगती है। अनिल जी, न्यू कह्या करै के कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए, बखत बड़ा बलवान, बखत से तो डर के रहना चाहिए। न्यू बोल्या, "बेबे, बखत नै गुलाम ना सोचै, मुंह कर थप्पड़ का घणा बिछाणा है लाडली, इतना घमंड मत।" न्यू बोली, "चाल, चाल।" न्यू बोल्या, "ठीक सै बेबे, बिक ज्यांगा, पर ये बात जरूर कह के जांगा, बेशक तै धक्के भी मार दिए।" एक बात के द्वारा रोता रोता वो भाई अपणी घमंडण बाहण को, अपणी अभिमानी बाहण को क्या कहता है, "ए लाडली बाहणो, तम भी किसे की बाहण हो, 1-1 करोड़ की बोल है, शिक्षा लियो, बाबा के दरबार में आइयो, अपणे भाइयां का कदे भी अपमान ना करियो। भाइयो, आप भी बाबा के प्यारे हो, बाबा के प्रेमी हो, आप भी कभी किसी बहन का तिरस्कार मत करना।" ये जागरण नहीं है, रामधन गोस्वामी जागरण कलाकार है नहीं, रामधन गोस्वामी जागृति कलाकार है। मुझे गाना बजाना कम आता है, मुझे इतनी नॉलेज नहीं संगीत की, लेकिन अपनी वचनों के माध्यम से, अपनी वाणी के माध्यम से जब तक मैं जीऊंगा, मेरे दम में दम रहेगा, मैं अपने समाज में जागृति फैलाऊंगा। बोल सतगुरुदेव भगवान की। क्या कहता भाई, सुनो। श्री अशोक कुमार जी, गांव बजीणा से 100 रुपए से हमें आशीर्वाद देते हैं। अंकल जी का धन्यवाद। ए या माया आणी जाणी सै, या माया ए आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। आंख्यां में पाणी आ गया छोरे कै। न्यू बोल्या, "ए, जिसका भाई कोन्या उसनै पूछ के देख, न्यू रोती बिलखती फिरे है, ये चाहे छक के दारू पींदा हो, चाहे छक के कबाड़ करदा हो, पर राम नै एक भाई मेरे भी देणा चाहिए था। क्यों? आए माँ बाबू तो मर जाएंगे, मैं भी न्यू कहण जोगी हो जां, पीर में म्हारा भी घर सै, भाई बेशक ना बुलाओ, भाभी बेशक ना बुलाओ, फिर भी न्यू तो रह जा सै, ए तेरा भतीजा नौकरी लाग गया, बेशक फोन नहीं आया, ए थारे खेड़े बसो, फिर भी न्यू कहेगी बढ़िया बात।" इसलिए निवेदन बेबे, भाइयां की इज्जत करया करो। रो पड़्या भाई, क्या कहता है? आए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। ए मत भरे घमंड में बाण, या माया आणी जाणी सै। या माया आणी जाणी सै, माया आणी जाणी सै। आए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। आए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी बाणी सै। सजनो, भाई एक नंबर में न्यू बोल्या, बेबे, घरां तै दुश्मन भी आ जा ना, उसकी भी बेइज्जती नहीं करनी चाहिए। जो घरां आ गया, उसकी के माटी कूटे? अरे बेबे, मैं तो तेरा माँ जाया भाई, 9 महीने जिस गर्भ में तू रही, मैं भी उड़े रहा। फर्क इतना रह गया, आज तेरा ब्योंत गरम है, मेरा ब्योंत नरम है। ये तो किस्मत के खेल हैं लाडली, कोई अमीर हो जाए, कोई गरीब हो जाए, इतना फर्क नहीं करया करदे बेबे। मेरे भी कदे दिन बदलेंगे बाबा, मेरी भी पुकार सुनेगा कदे, इसी बात नहीं है। 12 साल में तो कुरड़ी की भी बोहड़ है, मेरा भी छोरा जवान हो रहा, भगवान ना चाहे कितने कितने चिप जाएगा। बेबे, सारी दुनिया न्यू कहे फलाणा बड़े कड़े दिल का है, कदे रोया नहीं। मैं कदे भी नहीं रोया था, पर आज रो पड़्या। क्यों? जो तने बोल मारे बेबे, तने बोल नहीं मारे, तने तो तीर मारे छोरी। अर बेबे मेरी छाती में मरते दम तक खुभेंगे ये। और रो पड़्या नंबरी पर, क्या कहता है? आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की, आण तार ली माँ जाए की। कुछ शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की। तन शर्म करी ना घर आए की, शर्म करी ना घर आए की। बोल लगे जैसे तीर कमान, आँख में भर गया पाणी से। मत भरे घमंड में बाण माया आणी जाणी से। हाय मत भूल कायदे कान, क्यों बोले ओछी वाणी से। धर्म प्रेमी सज्जनों, गौर करना, नशा चाहे तो भाई दारू का हो, बीड़ी, सिगरेट, सुल्फा, भांग, चरस, फलाना ढिमकाना। अनिल जी, भतेरा खर्चा हो लिया। मेरे बड़े भाई हैं, मेरे आदरणीय हैं, गुरु के समान हैं, अनिल सोनी जी, बड़ा प्रेम करते हैं, बचपन के साथी हैं। हजारों रुपए पहले 100 रुपये मान सम्मान कर दे, भगवान भली करे मेरे भाई की, माता रानी बनाए रखे। नशा चाहे तो भाई नशीली वस्तु का हो, नशा चाहे रूप का हो, नशा चाहे जवानी का हो, और नशा चाहे रुपैया का हो, नशा तो नशा है। बड़े बड़े के पैर लड़खड़ा ज्या, समझ में नहीं आती। सबसे खतरनाक नशा बताया रुपैया का, जिसके 2 रुपये गोज में हो ज्या ना, बटन खोल लेगा छाती के सारे, और छाती बाहर काढ लेगा, और गाम की गाला में को न्यू लिकड़ेगा, जणू गाम ने मोल ले लिया भाई, हमें यहाँ सब किमे। कोई कोई भाग आला आदमी होता है जो अपनी औकात में रहता ना, आदमी भूल जाता। न्यू बोला, छोरी, बेबे, लाडली बहन, इस टाइम तू नशा में है, तेरा नशा हो रहा है रपिया का, तने भाई नहीं दिखता, ना भाभी, ना भतीजे, तने कोई नहीं दिखता, तने रपिये दिखे, तने सूट दिखे हैं। पर बेबे, ये सत्य नहीं है। बाण भाई का प्यार बहुत बड़ी चीज हो है। रोता रोता नंबर 2 पे क्या कहता है, क्या लिखा है? बेबे तेरे धन का नशा चढ़्या से, बेबे तेरे धन का नशा चढ़्या से, बेबे तेरे धन का नशा चढ़्या से, बेबे तेरे धन का नशा चढ़्या से। बीर बाण का प्यार बड़ा से, बीर बाण का प्यार बड़ा से, भाई बाण का प्यार बड़ा से, भाई बाण का प्यार बड़ा से। के तन कोन्या बिल्कुल जाण, प्रीत म्हारी घणी पुराणी से। मत भरे घमंड में बाण माया आणी जाणी से। ए मत भूल कायदे कान, क्यों बोले ओछी वाणी से। भाई चाहे किसा हो, छोरियो सुनो, ए नुन्ने के देखो, उरे देखो। भाई चाहे किसा हो, भाई फिर भी भाई हो है। अरे भाइयो सुनो रे, बेबे चाहे किसी हो, बेबे फिर भी बेबे हो। बाण, देख, पैरां कै हाथ ना लाओ, बड़े हो आप, सर पुचकारो मेरा, सर पुचकारो सर, हाँ बड़े हो भाई, मेरे पैरां कै हाथ ना ला रो कोई भी, पाप मना के रो, मैं इतना बड़ा कोनी। अंकल जी हैं श्री अशोक कुमार जी, गांव बजीना से, पहले मान सम्मान करा, दोबारा फिर मान सम्मान करा, भगवान भली करे जी आपकी। दादा देवी दत्त की एक रचना है, बातें बातें सुनो। बेबे, ए बेबे, आए म्हारे घर की बोल रहा हूँ, के समझाऊं ना बेबे, न्यू ना करे लाडली, सुनो गौर करो। के मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। के बेरा तने बाण ना भाई कितना प्यारा हो सै। गौर करियो, 5-7 दिन भेजी जा जब हो मुकलावा ब्याह सै। कम बोले और बतलावे क्योंकि सूक्ष्म भोजन खा सै। फेर सतावे याद पीहर की, लगे कुटुम की चाह सै। फेर सूखे धान हरे हो जा जब भाई लेवण जा सै। माची माची फिरेगी, मेरा भाई आओगा मन्ने लेवण, राजी हो जाएगी। 5 बजे नहा लेगी, धो लेगी, बैग पैक कर ले, कदे लेट हो जा। वा तो पीढ़ा घाल बैठ जा, जड़ में बतलाना न्यारा हो सै। आए के बेरा इतना बाण ना भाई कितना प्यारा हो सै। और जिसका भाई कोन्या उसकी सुन दो। के बिन भाइयां की बाहणां की रह्या कोई ओट सगाई कोन्या। दान दिए की सास ससुर का मान बढ़ाई कोन्या। आगड़ पड़ोसण कट्ठी हो ज्या टले लुगाई कोन्या। ये दान दिया तो क्यों गया, इस बहू के भाई कोन्या। पैना बोल चीर देगा तने तेज दुधारा हो सै। ये के बेरा इतना बाण भाई कितना प्यारा हो सै। भाई कैसी चीज जगत में और कोई ना चाहवे। वा सौ सौ बेरे दिया करे जब बेटा बेटी ने ब्याहवे। अरे बाट दिखा के मत आइयो, नू धोरे बैठ समझावे। अर लोगो, जब तक भाती ना आ ले ना राह कुणबे न पावे। पंडित जी नू कहेंगे, दादा, पंडित जी ने जाके, दादा, देखे भाती नहीं आ लिए, जीमणवार शुरू कर दें। दादा नू कहे, भाती आ लिए कोनी, लाडुआं कानी नहीं लखा जाओगे। पहले भाती आवेंगे, रस्म पूरी होगी, फिर जीमणवार शुरू होगी, चाहे सारा कुणबा पेट में दर्द हो जाओ। इतनी वैल्यू भातियां की कर दे, आज कोई पूछता है कोना भाइया। के बातां में तै बात लिकड़ जा, बुरा भाईचारा हो सै, के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। सबसे अहम बात गौर करियो, मांग में जो सिंदूर भरया है, ये पति के नाम का होता है, हाथ में जो चूड़ी होती, भाई के नाम की बताई। तमने ज्यादा ज्ञान है, मन्ने थोड़ा ज्ञान है। 16 सिंगार के, आजकल तो नूए ने बेरा 32 है, 64 है, सिंगारे घणे हो रहे हैं। एक जोटै ती तो चून सा लाए जाओ तम, बेरा ना म्हारे भी करया करो मैडम जी, बेरा ना के के लाए जा। आज तो सिंगार भी घणे हो गए थारे। हमने तो 16 ही सुने हैं बेबे, बेरा भी कोनी कुणसे कुणसे हैं। लाडली बाहण हो, एक सिंगार भाइयां के नाम का, चूड़ी बताई। बेबे, जिस औरत का पति गुजर जाए, उसने विधवा कहा करें, पर जिसका माँ जाए, भाई मर जाना, वा रांड हो जाया करे। आज बाबा के दरबार में एक वचन दे के जाना, प्रण लेके जाना, कदे भी लड़ाई करदे ने गाल ना दिया करो, और जिंदगी में न्यू तो कदे भी ना कहा करो, जा न तू भाई रोई रांड। इसका मतलब है तेरे भाई मर जाओ। कोई बाहण न्यू नहीं चाहवैगी मेरे भाई मरे, सारी न्यू चाहवेंगी मेरे भाई रहंदी दुनिया तक रहें। आज के बाद जो मेरी बेबे इस गाल ने नहीं देवेगी, एक बार ठा के मेरा समर्थन करो मेरी लाडली बाहणो। आज के बाद रांड शब्द कोई नहीं बोलेगी, नहीं बोलोगी ना, बाबा थारा बेड़ा पार करे। के भाई बिना ना सरे जगत में और चीज बिन सर ज्या, वा घर घर कहती फिरया करे जब भाई परदेश डगर ज्या। थोड़े दिन में चिट्ठी आवे पढ़ के पेटा भर ज्या, वाए रांड कुहाया करे जिसका माँ का जाया मर ज्या। श्री देवी दत्त कहे प्यार बाहण का सुर्ग द्वारा हो सै, के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। न्यू बोल्या, ए छोरी घमंड में ना भरे, भाई तो बड़ी अनमोल चीज है। हरनंदी के भाई कोनी था, रो रो के डकरावै थी। श्री कृष्ण भगवान ने दया आई, माँ जाए भाई, भाई बन के पाटड़े चढ़्या था, नहीं चढ़्या तो बताओ। यो ये था वो मुरली आला, उसने अवतार लेके आज श्याम कहे हैं, इसे की लीला है सारी। बोल कृष्ण मुरली आले की। क्या लिख दिया नंबर 3 पे? चाहे रहो ना धोरै पैसा, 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 चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा, चाहे बखत आ जाओ कैसा। ए भाइयां तै किसी गेलाण, तू समझण जोगी स्याणी सै। मत भरे घमंड में बाण, माया आणी जाणी सै। ए मत भूल कायदे काण, क्यों बोले ओछी वाणी सै। भाई रे पोने, क्या बात है। आदर व सम्मान किए गए अंकल जी श्री अशोक जी बजीना, पहले भी मान सम्मान करे, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। श्रीमान जी मान सम्मान करे, भगवान भली करे। चौथी कली गौर तै सुनियो। कह रहा रामधन कागसर आला, कह रहा रामधन कागसर आला, कह रहा रामधन कागसर आला, कह रहा रामधन कागसर आला। मत टूटण द्यो प्रेम निराला, मत टूटण द्यो प्रेम निराला, मत टूटण द्यो प्रेम निराला, मत टूटण द्यो प्रेम निराला। आपस में रखो सुहाण, या माड़ी खींचा ताणी सै। मत भरे घमंड में।